अस्सलाम वालेकुम दोस्तों। ड्रामा सीरियल दौलाब जे नई ईंदड़ एपिसोड में छा थींदो तव्हांखे सॼी कहाणी ऐं अपडेट इन नंढड़ी ऐं छोटड़ी वीडियो में ॾींदासीं। दोस्तों वीडियो खे आख़िर तक ॾिसंदा। मुंहिंजे यूट्यूब चैनल ज़मीर व्लॉग खे लाज़मी सब्सक्राइब कंदा ऐं बेल आइकन को ज़रूर प्रेस कंदा जीअं असांजो नओं हर ईंदड़ वीडियो आप धैर्यनि ते सभ खां पहिरियां पहुचंदी रहे। ऐं दोस्तों तव्हां भी नवां अपडेट ॾिसंदा रहो। दोस्तों तव्हांजो टाइम वेस्ट कोन पिया करायूं, हलूं था पंहिंजे कहाणी ऐं अपडेट जी तरफ़। दोस्तों पहिरीं ॻाल्हि त तव्हांखे इन ॻाल्हि तां आगाह कंदा हलूं त दौलाब ड्रामे जी एपिसोड माना 100 खां या 150 खां मथे कान हलंदी, यानी उन्हनि खे हिते ख़त्म कयो वेंदो। तव्हां ॾिसंदो त उनजी पहिरीं स्पेल, पोइ ॿी ऐं पोइ टीं ऐं पोइ चौथी स्पेल, यानी पोइ ख़तरो हूंदो उन ते, पोइ उनजी आख़िरी एपिसोड हूंदी चौथी स्पेल या 5 स्पेल। ॿिए पासे तव्हांखे दौलाब ड्रामे जी कहाणी ॿुधाईंदा हलूं त दोस्तों रेस मंसूर हाणे रेदन वारनि खे राज़ी करे वठंदो फ़ैसिले लाइ। रेदन वारा पहिरियां हेॾो कंदा, बहरहाल पोइ रेस मंसूर उन्हनि खे मञाए वठंदो। पोइ रेदन उनखे चवंदो तव्हां हाणे भली फ़ैसिले जी तारीख़ रखी सघो था, असां फ़ैसिले में हर हाल में ईंदासीं। ऐं हाणे दोस्तों तव्हां जल्दी ॾिसंदो त रेस मंसूर रेदन ऐं मुराद वारनि जो पाण में फ़ैसिलो कराईंदो, यानी ॿिन्हिनि जो ठाह कराईंदो। रेस मंसूर हाणे तव्हां ॾिसंदो त फ़ैसिले जी तारीख़ मुराद वारनि खे ऐं रेदन वारनि खे ॾेई छॾींदो। मुराद तरफ़ नापो मोकिलींदो, मुराद खे चवंदो त असां फलाणो तारीख़ रखियो आहे, उन तारीख़ ते तोखे अचणो ई पवंदो। ऐं इन ॻाल्हि ते काका रद्द कंदो, रेदन खे चवंदो त असांखे हर हाल में फ़ैसिलो न आहे करणो। रेदन चवंदो त असांखे फ़ैसिलो ज़रूरु कराइणो पवंदो। हाणे असांखे ॾिसणो आहे इहो आहे त रेस मंसूर असां सां कहिड़ो इंसाफ़ पियो करे। अगरि हू असां सां इंसाफ़ कंदो त आईंदे लाइ हिन वटि फ़ैसिलो कराईंदासीं, न त ही पंहिंजे घर में भलो आहे। ऐं ॿिए पासे हाणे तव्हां ॾिसंदो त सोडल मुराद खे चवंदो त अगरि रेस मंसूर गुलपरी जो संग घुरे त पोइ मुराद वारनि खे ॾिए त पोइ अगरि रेदन वारनि खे ॾिए त पोइ मुराद चवंदो त रेस मंसूर लाइ सिर बि हाज़िर आहे। बहरहाल गुलपरी मां उन्हनि जे हवाले कॾहिं बि न कंदसि। दोस्तों असांखे ॾींदा हाणे इजाज़त, वरी तव्हां सां मिलंदासीं के नई ईंदड़ वीडियो में। जेसीं ताईं पंहिंजो ख़्यालु रखंदा। ख़ुदा हाफ़िज़।